बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तासीन तिलका आयातुल कुरआन व किताबिम मुबीन हुदम व बुश्रा लिल मुमिनीन अल्लज़ीना युक़ीमूनस सलाता व यु'तूनज़ ज़काता व हुम बिल आखिरति हुम युक़िनून। इन्नल्लज़ीना ला यु'मिनूना बिल आखिरति ज़य्यना लहुम अअमालहुम फहुम यअमहून। उलाइका अल्लज़ीना लहुम सूउल अज़ाबि व हुम फिल आखिरति हुमुल अख़्सरून। व इन्नका लतुलक़्क़ल क़ुरआन मिन लदुन हकीमिन अलीम। इज़ क़ाल मूसा लिआलिही इन्नी आनस्तु नारन सआतीकुम मिन्हा बिख़बरिन औ आतीकुम बिशिहाबिन क़बसिन लअल्लकुम तस्तलून। फलम्मा जाअहा नूदिया अन बुरिक मन फ़िन्नार व मन हौलहा फसुब्हानल्लाहि रब्बिल आलमीन। या मूसा इन्नहु अनल्लाहुल अज़ीज़ुल हकीम वअल्क़ि असाक फलम्मा रआहा तहतज़्ज़ु कअन्नहा जान वल्ला मुदबिरन वलम युअक़्क़िब। या मूसा ला तख़फ़ इन्नी ला यख़ाफ़ु लदय्यल मुरसलून। इल्ला मन ज़लम सुम्मा बद्दल हुस्नन बअद सूइन फ़इन्नी गफ़ूरुर रहीम। वअदख़िल यदक फ़ी जैबिक तख़रुज बैज़ाअ मिन ग़ैरि सूइन फ़ी तिस्इ आयातिन इला फ़िरऔन व क़ौमिही इन्नहुम कानू क़ौमन फ़ासिक़ीन। फलम्मा जाअतहुम आयातुना मुबसिरतन क़ालू हाज़ा सिह्रुम मुबीन वजहदू बिहा वस्तयक़नतहा अनफ़ुसुहुम ज़ुल्मन व उलुव्वा फ़ंज़ुर कैफ़ कान आक़िबतुल मुफ़सिदीन। वलक़द आतैना दाऊद व सुलैमान इल्मा व क़ाल अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी फ़द्दलना अला कसीरिन मिन इबादिहिल मुअमिनीन। ववरस सुलैमान दाऊद व क़ाल या अय्युहन्नास उल्लिमना मंतिक़त तैर व ऊतीना मिन कुल्लि शैइन इन्न हाज़ा लहुवल फ़द्लुल मुबीन। वहुशिर लिसुलैमान व जुनूदुहु मिनल जिन्नि वल इंसि वत्तैरि फ़हुम यूज़ऊन हत्ता इज़ा अतौ अला वादिन नमल क़ालत नमलतु या अय्युहन नमलु उद्ख़ुलू मसाकिनकुम ला यस्तिमन्नकुम सुलैमानु व जुनूदुहु व हुम ला यशऊरून। फ़तबस्सम ज़ाहिकम मिन क़ौलिहा व क़ाल रब्बि औज़िनी अन अश्कुर निअमतक अल्लती अनअमत अलैया व अला वालिदैया व अन आमल सालिहन तरदा वदखिलनी बिरहमतिक फ़ी इबादिक सालिहीन। वतफ़क़्क़द अत्तैर फ़क़ाल मा लिया ला अरल हुदहुद अम कान मिनल गाइबीन लउअज़्ज़िबन्नहु अज़ाबन शदीदन औ लअज़बहन्नहु औ लयअतियन्नी बिसुल्तानिन मुबीन। फमकस गैर बईदिन फ़क़ाल अहत्तु बिमा लम तुहित बिही वजिअतुक मिन सबइन बिनबइन यक़ीन। इन्नी वजदतु इम्रअतन तमलिकुहुम व ऊतियत मिन कुल्लि शैइन व लहा अर्शुन अज़ीम। वजदतुहा व क़ौमहा यसजुदून लिश्शम्सि मिन दूनिल्लाहि व ज़य्यना लहुमुश्शैतानु अमालहुम व सद्दहुम अनिस सबील फ़हुम ला यहतदून। अला अल्ला यसजुदू लिल्लाहि अल्लज़ी युख़रिजल ख़बअ फ़िस समावाति वल अर्दि व यअलमु मा तुख़फ़ून व मा तुअलिनून। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुव रब्बुल अर्शिल अज़ीम। क़ाल सनंज़ुरु असदक़्ता अम कुन्ता मिनल काज़िबीन। इज़हब बिकिताबी हाज़ा फ़अल्क़िह इलैहिम सुम्मा तवल्ला अन्हुम फ़ंज़ुर माज़ा यरजिऊन। क़ालत या अय्युहल मलअ इन्नी उल्क़िया इलैया किताबुन करीम इन्नहु मिन सुलैमान व इन्नहु बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्ला तअलू अलैया वअतूनी मुस्लिमीन। क़ालत या अय्युहल मलअ अफ़्तूनी फ़ी अमरी मा कुन्तु क़ातिअतन अमरन हत्ता तशहुदून। क़ालू नहनु उलू क़ुव्वतिन व उलू बअसिन शदीदिन वल अम्रु इलैकि फ़ंज़ुरी माज़ा तअमुरीन। क़ाल इन्नल मलूका इज़ा दख़लू क़रयतन अफ़सदूहा वजअलू अइज़्ज़त अहलिहा अज़िल्लतन व कज़ालिक यफ़अलून। व इन्नी मुरसिलतुन इलैहिम बिहदिय्यतिन फ़नाज़िरतुन बिमा यरजिउल मुरसलून। फलम्मा जाअ सुलैमान क़ाल अतुमिद्दूननि बिमालिन फ़मा आतानियल्लाहु ख़ैरुम मिम्मा आताकुम बल अंतुम बिहदिय्यतिकुम तफ़रहून। इर्जि इलैहिम फलनअतियन्नहुम बिजुनूदिन ला क़िबल लहुम बिहा वलनुख़रिजन्नहुम मिन्हा अज़िल्लतन व हुम साग़िरून। क़ाल या अय्युहल मलअ अय्युकुम यअतीनी बिअर्शिहा क़ब्ल अन यातूनी मुस्लिमीन। क़ाल इफ़रीतुम मिनल जिन्नि अन आतीक बिही क़ब्ल अन तक़ूम मिन मक़ामिक व इन्नी अलैहि लक़विय्युन अमीन।
قال الذي عنده علم من الكتاب أنا آتيك به قبل أن يرتد إليك طرفك فلما رآه مستقرا عنده قال هذا من فضل ربي ليبلوني أشكر أم أكفر فمن شكر فإنما يشكر نفسه ومن كفر فإن ربي غني كريم قال نكروا لها عرشها ننظر أتهتدي أم تكون من الذين لا يهتدون فلما جاءت قيل أهكذا عرشك قالت كأنه هو وأوتينا العلم من قبلها وكنا مسلمين وصدها ما كانت تعبد من دون الله إنها كانت من قوم كافرين قيل لها ادخل السرع فلما رأته حسبته لجة وكشفت عن ساقيها قال إنه سرح ممرد من قوارير قالت رب إني ظلمت نفسي وأسلمت مع سليمان لله رب العالمين ولقد أرسلنا إلى ثمود أخاهم صالحا أن اعبدوا الله فإذا هم فريقان يختصمون قال يا قوم لم تستعجلون بالسيئات قبل الحسنة لولا تستغفرون الله لعلكم ترحمون قالوا طيرنا بك وبمن معك قال طائركم عند الله بل أنتم قوم تفتنون وكان في المدينة 9 رهط يفسدون في الأرض ولا يصلحون قالوا تقاسموا بالله لنبيتنه وأهله ثم لنكونن لوليه ما شهدنا مهلك أهله وإنا لصادقون ومكروا مكرا ومكرنا مكرا وهم لا يشعرون فانظر كيف كان عاقبة مكرهم أنا دمرناهم وقومهم أجمعين فتلك بيوتهم خابية بما ظلموا إن في ذلك لآية لقوم يعلمون وأنجينا الذين آمنوا وكانوا يتقون ولوطا إذ قال لقومه أتأتون الفاحشة وأنتم تبصرون أئنكم لتأتون الرجال شهوة من دون النساء بل أنتم قوم تجهلون فما كان جواب قومه إلا أن قالوا أخرجوا آل لوط من قريتكم إنهم ناس يتطهرون فأنجيناه وآله إلا امرأته قدرناها من الغابرين وأمطرنا عليهم مطرا فساء مطر المنذرين قل الحمد لله وسلام على عباده الذين اصطفى الله خير عما يشركون بسم الله الرحمن الرحيم أمن خلق السماوات والأرض وأنزل لكم من السماء ماء فأنبتنا به حدائق ذات بهجة ما كان لكم أن تنبتوا شجرها أإله مع الله بل هم قوم يعدلون أمن جعل الأرض قرارا وجعل خلالها أنهارا وجعل لها رواسي وجعل بين البحرين حاجزا أإله مع الله بل أكثرهم لا يعلمون أمن يجيب المضطر إذا دعا ويكشف السوء ويجعلكم خلفاء الأرض أإله مع الله قليلا ما تذكرون أمن يهديكم في ظلمات البر والبحر ومن يرسل الرياح بشرا بين يدي رحمته أإله مع الله تعالى الله عما يشركون أمن يبدأ الخلق ثم يعيده ومن يرزقكم من السماء والأرض أإله مع الله قل هاتوا برهانكم إن كنتم صادقين قل لا يعلم من في السماوات والأرض الغيب إلا الله وما يشعرون أيانا يبعثون بل ادارك علمهم في الآخرة بل هم في شك منها بل هم منها أمون وقال الذين كفروا أإذا كنا ترابا وآباؤنا أإنا لمخرجون لقد وعدنا هذا نحن وآباؤنا من قبل إن هذا إلا أساطير الأولين قل سيروا في الأرض فانظروا كيف كان عاقبة المجرمين ولا تحزن عليهم ولا تكن في ضيق مما يمكرون ويقولون متى هذا الوعد إن كنتم صادقين
कुल असा अन यकून रदिफ लकुम बअदुल्लज़ी तस्तअजिलून व इन्न रब्बक लज़ू फ़ज़लिन अलन्नास वलाकिन्न अक्सरहुम ला यशकुरून व इन्न रब्बक लयअलमु मा तुकिन्नु सुदूरुहुम व मा युअलिनून व मा मिन गाइबतिन फ़िस समाइ वल अर्दि इल्ला फ़ी किताबिन मुबीन इन्न हाज़ल क़ुरआन यक़ुस्सु अला बनी इसराईल अक्सरल्लज़ी हुम फ़ीहि यख्तलिफ़ून व इन्नहु लहुदन व रहमतुल लिल मुमिनीन इन्न रब्बक यक़दी बैनहुम बिहुक्मिही व हुवल अज़ीज़ुल अलीम फ़तवक्कल अलल्लाहि इन्नका अलल हक़्क़िल मुबीन इन्नका ला तुस्मिउल मौता व ला तुस्मिउस सुम्मद दुआ इज़ा वल्लव मुदबिरीन व मा अंत बिहादिल उम्मी अन दलालतिहिम इन तुस्मिउ इल्ला मन युमिनु बिआयातिना फहुम मुस्लिमून व इज़ा वक़अल क़ौलु अलैहिम अख़रजना लहुम दाब्बतम मिनल अर्द तुकल्लिमुहुम अन्नन नास कानू बिआयातिना ला युक़िनून व यौम नहशुरु मिन कुल्लि उम्मतिन फ़ौजन मिम्मन युकज़्ज़िबु बिआयातिना फ़हुम यूज़ऊन हत्ता इज़ा जाऊ क़ाल कज़्ज़बतुम बिआयाति व लम तुहीतू बिहा इल्मन अम्माज़ा कुन्तुम तामलून व वक़अल क़ौलु अलैहिम बिमा ज़लमू फ़हुम ला यंतिक़ून अलम यरौ अन्ना जअलनल लैला लियस्कुनू फ़ीहि वन्नहारा मुबसिरा इन्न फ़ी ज़ालिका लआयातिन लिक़ौमिन युमिनून व यौम युनफ़ख़ु फ़िस्सूरि फ़फ़ज़िअ मन फ़िस्समावाति व मन फ़िल अर्दि इल्ला मन शाअ अल्लाह व कुल्लुन अतौहु दाख़िरीन व तरल जिबाल तहसबुहा जामिदतन व हिय तमुर्रु मर्रस सहाब सुन अल्लाहिल्लज़ी अत्क़न कुल्ल शैइन इन्नहु ख़बीरुम बिमा तफ़अलून मन जाअ बिल हसनति फलहु खैरुम मिन्हा व हुम मिन फ़ज़अइन यौमइज़िन आमिनून व मन जाअ बिस्सय्यअति फ़कुब्बत वुजूहुहुम फ़िन्नार हल तुजज़ौना इल्ला मा कुन्तुम तअमलून इन्नमा उमिरतु अन आबुद रब्ब हाज़िहिल बल्दतिल्लज़ी हर्रमहा व लहु कुल्लु शैइन व उमिरतु अन अकून मिनल मुस्लिमीन व अन अतलुवल क़ुरआन फमन इहतदा फ़इन्नमा यहतदी लिनफ़्सिही व मन ضل फ़क़ुल इन्नमा अना मिनल मुनज़िरीन व क़ुल अल्हम्दुलिल्लाहि सयुरीकुम आयातिही फ़तअरिफ़ूनहा व मा रब्बुका बिग़ाफ़िलिन अम्मा तअमलून।